पद पद एक समान। पुर नर नारी सुभग सुचि समता, धर्मशील ज्ञानी गुणवंता। जतके योग्यता राजा में हे, ओतके योग्यता प्रजा में हे। जइसे ज्ञानी राजा हे, वइसे ज्ञानी वहाँ के प्रजा हे। तेकर सेती जनकपुर ल साम्यवाद देश कहे जाथे। केवल व्यवस्था बनाए बर वहाँ छोटे बड़े ऊंच नीच के भाव हे, बाकी आंतरिक भाव से सब बराबर हे। तो अयोध्या समाजवाद देश, जनकपुर साम्यवाद देश अउ लंका, ए ददा, ये तो आतंकवाद देश हे। यहाँ केवल रावण के आतंक में सब जिंदगी जीथे। लंका में बोलथे कोनो न, केवल रावण बोलथे, बाकी सब सुनथे। अब कोनो रावण के छोड़ दूसरा बोले ल धर लेथे ना, त रावण या तो हमेशा के लिए ओकर मुंह ल बंद कर देथे, या तो फिर ओला देश ले निकाल देथे। यहाँ केवल रावण के ही आदेश चलथे। देखना, बड़े बुजुर्ग सियान मन घलो समझा के देखिन, माल्यवंत ह घलो समझाइस ओला, माल्यवंत हे न, बुजुर्ग ह, सियान, पर ओहू ल दुष्ट कहि दिस। माल्यवंत ल घलो अपशब्द कहि के, माने बुजुर्ग के अपमान कर दिस, सही सुझाव देने वाले के निरादर कर दिस ओला। अब देखो सज्जनों, जहाँ बुजुर्ग के सम्मान होथे, माता पिता गुरु के सम्मान होथे, उहें उत्थान होथे। जहाँ बुजुर्ग के निरादर होथे ना, अपमान होथे, तहन फेर विनाश होथे। अभिमान से जात है बल वैभव और वंश, ना मानो तो देख लो रावण कौरव कंस। रावण अउ कौरव कंस, इकर उही हाल होइस, जेमन बड़े बुजुर्ग के भी अपमान करिस, निरादर करिस। तो देखो, जीवन में आगे बढ़ना हे ते बुजुर्ग मन के आदेश लो, बुजुर्ग मन ला लेके चलो। काबर? एमन अनुभवी हे, जिंदगी भर के अनुभव रथे सियान मन करा। ते कतको ज्ञानी हस, कतको बुद्धिमान हस ना, फिर भी कुछु काम करना हे, घर के सियान ला पूछ ले, ये काम ला अइसे करा, नहीं करा गा। हालांकि वो काम सही काम हे, फिर भी बुजुर्ग मन ला पूछ, सियान मन ला पूछ के कर, तब निश्चित हे सफलता मिलही। अउ सियान मन के, बुजुर्ग मन के अगर आदेश नहीं लेबे ना, तो फिर सफलता मिले में थोड़ा तकलीफ जाही। सियान मन ला ज्यादा अनुभव रथे गा। अइसने एक झन आदमी के बिहाव होत रहय, अब वो बारात जाए बर तैयारी करत रहय, चलना हे बाराती, तब वो डहर ले दुल्ही वाले घर ले खबर आ गे। कइसे खबर? बाराती में एको झन सियान नहीं रहना चाहिए, एको झन डोकरा नहीं रहना चाहिए, जवाने जवान रहना चाहिए, तब तो हम अपन बेटी ल विदा करबो। अगर एको झन डोकरा आही तो फिर बेटी ल नहीं भेजन। ओसने खबर आ गे। तब एती अब बरतिया डहर के जवान मन तो खुश हो गे, बने कहाथे, डोकरा मन का करही उहाँ जाके, घर में लड्डू खा भजन करत बइठे रहय। सब बुढ़वा मन मान गे, ठीक हे भइया, अब जवाने जवान मन जाव जी। लेकिन वो दुल्हा के नाना ह नी मानिस, वो कथे, ना ना, हम तो जाबोच, ना ना। जवान मन कथे, बबा नहीं बने, तो देखही तहन विदा नहीं करे, दुल्ही नहीं भेजे। डोकरा कथे, कुछ भी तरीका से ले जाव, लेकिन हम जाबोच। अपन नाती के बारात में नहीं जाबो, काकर बारात में जाबो? त कइसे जाबे तिही बता। ते एक काम कर, एक ठन झांपी मोला भर दे रहा, अउ दू ठन भुलका कर दे रहा, उही डहर से देखत रहूं मैं। भांवर किंदरही तेला, टिकावन परही तेला, भुलका डहर ले देखत रहूं। मढ़ा दे रहूं, तोप दे रहूं सामान बरोबर। चलो गा, उसने करो गा। तो डोकरा ल एक ठन झांपी में भरिस, अब भुलका कर दिस दू ठन। झांक झांक के उही डहर ले डोकरा देखत रहा। अब बढ़िया धूमधाम के साथ गांव निकल गे बारात ह। जइसे ही अब वो गांव में जाना हे, दुल्ही के गांव में, त गांव में जाए के पहिली ओकर नदिया रहे, नदिया, वो नदिया पार करके त जाथे। त जइसने नदिया खंड़ में पहुंचिस बरतिया मन, वो दुल्ही के घर ले फेर खबर आ गे। का खबर? ये नदिया में पानी बोहावत हे, तइसने दूध ल बोहाहू तब भले पार आहू। माने पानी बोहावत तइसने दूध ल बोहवाव दूल्हा वाले मन। तभे आहू, नहीं फेर झन आहू। अब सबके दिमाग खराब हो गे, ले भला नदिया म पानी बोहावत तइसने दूध ल बोहवाव कहत हे, तेकन कहाँ दूध व्यवस्था करबो ददा? हैं? ये तो बहुत कठिन काम हे, नहीं हो सके। चलो भाई, बरात ल वापस लेगो रे। अब वापस लौटत रहा, त एक झन ल सुरता आ गे। अब वापस तो जात हन, ये डोकरा तोपे कार हे, उघार दव न कि। एला ढांके काबर हव, घर तो जात हन वापस। खोलिस झांपी ला, बबा घर जात हन वापस, बिहाव नहीं हो। डोकरा कथे, कइसे घर जात हो जी? अरे देख ना, ओती ल अलकरहा खबर भेजे हे, नदिया म पानी बोहावत तइसने दूध ल बोहवाहू, तभे बराहू कहे हे। त कहाँ कते कन दूध व्यवस्था करबो? दूल्हा के नाना कथे, नान सन बात बर तुमन घबरा जत हव। त बरतिया मन कथे, बबा तोला नान सन बात लागथे, अतेक बड़ हे? ये पानी बोहावत तइसने दूध ल बोहवाना हे कहे, ले तो भला, कहाँ दूध ल बोहवाबो गा? डोकरा कथे, नान सन बात ना हे, कोई बड़ा भारी बात हे जी, अक्कल के भोंदू हो। जाव दुल्ही के घर वाले मन ल कहि दो, खबर भेज दो, हमन दूध के व्यवस्था कर डरे हन, तुमन पहिली नदिया के पानी ल खाली करो, तब अपन दूध ल बोहवाबो करो। ए, भाई नदिया के पानी बोहावत हे, पहिली खाली करो तुमन, दुल्ही पक्ष मन, तब हमन अपन दूध ल बोहवाबो, हमन दूध के व्यवस्था कर डरे हन, अइसे कहि खबर भेजो। अब जाके उसने खबर भेजिस, भाई पानी ल खाली कर दो नदिया के, दूध के व्यवस्था हो गे हे, बोहवाबो। ओतका सनी त दुल्ही के घर वाले मन जान डरिस, अरे जाव देखो रे, कोई न कोई डोकरा जरूर आए होही, कोई न कोई बुजुर्ग जरूर आए होही। ये छोकरा मन के दिमाग नहीं हो सके, ये कोई न कोई अनुभवी के दिमाग। तो वास्तव में सज्जना, जवानी में जोश तो रथे, लेकिन होश नहीं रहे। जवानी के जोश ला बुढ़ापा के अगर होश मिल जाए ना, तब जीवन सही दिशा में जाए। ओकरे सेती कहे हे, घर में रामायण, घर में पोथी, घर में पुराण गीता जी। अरे घर ही सुंदर मंदिर हे, जहाँ देवता हे गुरु माता पिता जी। पोथी पढ़ के पंडित बने, कोरा ज्ञान का काम के। सेर भर पंडिताई ले बढ़ के रति भर सेवा दान के। अरे करम धरम दूसर ल सिखइया, तोर करम हे रीता जी। घर ही सुंदर मंदिर हे, जहाँ देवता हे गुरु माता पिता जी। त आदमी घर के देवी देवता ल छोड़ के पथरा कर दोनों हाथ जोड़ के मंत्र पढ़त रथे। त्वमेव माता च पिता त्वमेव, पथरा के आगू में पाठ करे। तो पथरा हरे तोर माता पिता। दोनों हाथ जोड़ के घोलन के वही स्तुति पढ़त। त्वमेव माता च पिता त्वमेव, पथरा के आगू में पाठ करे, अउ जनम देवइया माता पिता से कभी न मीठा बात करे। जे माँ बाप जनम दे हे तेकर करा मीठ गोठियाए बर मुँह नहीं, जबान नहीं पर। अब पथरा कर भारी बड़ी स्तुति पढ़त हस। सुख शांति पथरा कर मांगे, दंडवत नमस्कार करे। माता पिता बर श्रद्धा नइ हे, कड़वा रूखा व्यवहार करे। अरे अपने पाँव में टंगिया मार के दुनिया में कराए फदीता जी। घर ही सुंदर मंदिर हे, जहाँ देवता हे माता पिता। संसार के सबसे बड़े देवी देवता इही हरे, माता पिता गुरु। ये कहीं प्रसन्न होगे, खुश होगे ना, तो दुनिया के हर देवी देवता तोर बर प्रसन्न हो जाही। अब माता पिता गुरु के दिल ला दुखाए, ये देवता कोनो नाराज हे, तो फिर तीनों लोक में घूम जा, कोई देवता तोर से प्रसन्न होने वाला नहीं है। जीते जागते भगवान ला ते पहचान नहीं सकस, वो पत्थर में भगवान खोजत हस। जे दिन जीते जागते माता पिता में, गुरु में, संत में तोला भगवान दिख जाही ना, वो दिन दुनिया के हर पत्थर पत्थर में तोला भगवान मिल जाही, कण कण में भगवान मिल जाही, तोला खोजे के जरूरत नहीं पड़ही। अभी घलो मौका हे, कान खोल के सुन, बिहनिया के भटके लहुट जा संझा कुन, कृष्ण बलराम साखी हे, गवाही हे राम सीता जी। घर ही सुंदर मंदिर हे, जहाँ देवता हे माता पिता हे। भाई, राम हा कोई जंगल में जाके आँखी कान ल मूंदे तपस्या नहीं करत रहिस। जिंदगी भर माता पिता गुरु के आज्ञा के पालन करिस हे। भगवान कृष्ण जिंदगी भर माँ बाप के गुरु के आज्ञा के पालन करे हे, तब वो नर से नारायण बने हे भैया। तब हम संसार भर भगवान खोजत भटकत हन, जबकि भगवान हमर पास में बैठे हे। सब जगह हे, भगवान ल खोजे के आवश्यकता नहीं है। माँ में, बाप में, पत्नी में, पुत्र में, बेटी में, बेटा में, है ना, कण कण में, क्षण क्षण में, रत्ती रत्ती में भगवान है। बशर्ते तोर नियत साफ होना चाहिए, सच्ची श्रद्धा तोर अंदर में होना चाहिए, फिर खोज मत। काशी गंगा झन जा, मथुरा गंवई गांव में नहा ले, मन चंगा तो कठौता में गंगा, निर्मल मन ल बना ले। दिया ल धर के दुनिया भर में ईश्वर ल झन खोज, तोर हृदय म सिया राम बसे हे। प्रेम से देख ले रोज, प्रेम से देख ले रोज। बोलिए राजा रामचंद्र की जय। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे बन मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे बन मा। चौदह भुवन तीनों लोक के मालिक, चौदह भुवन तीनों लोक के मालिक, बसे हवे कण कण मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे बन मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे बन मा। चंदन मा जैसे सुगंध समाए, तैसे गरी तोर भीतर लुकाए। चंदन मा जैसे सुगंध समाए, तैसे गरी तोर भीतर लुकाए। सूरज चंद्रमा या धरती आकाशे, सूरज चंद्रमा या धरती आकाशे, बसे हे पानी पवन मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे बन मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे बन मा। पत्थर मा जैसे रे हीरा लुकाए, तोर भीतर बन हीरा लुकाए। पत्थर मा जैसे रे हीरा लुकाए, तोर भीतर बन हीरा लुकाए। सूरज चंद्रमा या धरती आकाशे, सूरज चंद्रमा या धरती आकाशे, बसे हे पानी पवन मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे बन मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे बन मा। दुरिहा हे गंगा, दुरिहा हे, ओ हो, ओ हो, ओ हो, दुरिहा हे काशी, दुरिहा हे काशी। तोर भीतर बइठे बनवासी रे, खोजे ला, खोजे ला झन जाबे दीवाना रे बन बन मा। खोजे ला झन जाबे दीवाना रे बन बन मा। दुरिहा हे गंगा, दुरिहा हे, ओ हो, ओ हो, ओ हो, दुरिहा हे काशी, दुरिहा हे काशी। तोर भीतर बइठे बनवासी। सिरिफ खोजे ला, खोजे ला झन जाबे दीवाना रे बन बन मा, खोजे ला झन जाबे दीवाना रे बन बन मा। सूरज चंद्रमा या धरती आकाश हे, सूरज चंद्रमा या धरती आकाश हे, बसे हे पानी पवन मा, सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे बन मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे बन मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे बन मा। सिया राम बसे।